जोर लगा के, जोर लगा के। उतर भाई। पटा खुलेस भाई। चल ना भाई, ये दे बकरी करा आगे हन, चल ना पलोबो एक कनी। नहीं हो सके खुलेस भाई। चल ना, तोला एक प्लेट भजिया खवाहूँ। एक प्लेट से मोर का होही खुलेस भाई? दू प्लेट देबे त बता। चल रे भैया, 40 रुपया नहीं सही। अरे भजिया बर तो मैं पूरा पहाड़ ला उठा डरहूँ। अभी पहाड़ ला नहीं उठाना है दादा, मशीन ला पेलना है। ए दे आगेन पुष्कर भाई, चल जल्दी चालू कर ना मशीन ला। लाए बर तो लाए रहेन खुलेस भाई, फेर मशीन ला तो चालू करके देखे हस? अरे हाँ यार, लाए बर तो लाए रहेन, फेर चालू करके एको घांव नहीं देखे हूँ। चल तो चालू करके देखथन। जय भगवान, चालू हो जावे। तहू खुलेस भाई, अलकरहा चालू करथस यार। ओ हो जाथे गा पुष्कर भाई, कभू कभार। दे भैया, मैं चालू कर दे। दे, चालू करके देख गा। देखत रहे खुलेस भाई, मैं अभी तो चालू करके दिखा। दे, चालू कर दे। अरे, कोन आ गे? हेलो, हाँ दादू भाई। खुलेस भाई तो एक घर सूते हे। खुलेस भाई। ए दादा, मार दिस रे। तोला का होगे खुलेस भाई? तोरे सेती पड़िस हे। चल उठ भाई, उठ, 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 उठ। मशीन में का खराबी हे? तहू चालू करे, महू चालू करे, चालू नहीं होथे। चल तो देखथन। एक घाव देख रहे हन भाई, दिमाग खराब होगे। 4 घंटा होगे साले, समझ नहीं आ, चालू होबे नहीं करत हे। हाँ ना, का प्रॉब्लम हे ते? चल गा, तो मन हर डीजल ईजल ला चालू करे नहीं करे ते। अतका देर के गे हे सुबह कन के, कहीं आरो नहीं हे। हाँ, कैसे बैठे टुरा मन हा? मैं पल के ही काट रहा हूँ बकरी रहती, देखो लेस, ए पुष्कर, कैसे बैठे हो रे? ए भैया, हमर मन से मशीन चालू होबे नहीं करत हे। हाँ, तहू मन बड़ा अजीब आदमी हो भैया। अतका देर ले तुम पूरा पल गई बकरी कहा रहे हो, 4 घंटा हो गए, बासी वासी खाय ल घलो नहीं आहो। रुक, देखो का दिक्कत हे रे। मशीन तो मोला बने लागत हे, ये का दिक्कत हे, चालू नहीं होते। ये मशीन में का दिक्कत हे, समझ नहीं आत हे भैया। रुक, एला देखते हैं। एती आओ, एती आओ। का होगे भैया? एती आओ ना, एती आओ। कैसे रे? भगवान जब अक्कल बांटत रहिसे त तुमन का होटल में नाश्ता करे बर गे रहे हो, आय? मशीन ला ला हो, डीजल नहीं डाले हो त का निपोर ह चालू होही? आओ भैया, डीजल भरे बर भुला गे रहे हन। निपोर हो, जा पहले डीजल लाहू, इही फेर कमाहू। आप भाई नहीं राजनी बाजर।